जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप सब कोई बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो सुबह मैं सुत के उठे हूँ, चिंटू लेके बाहर निकले हूँ, नानू ह पैना भर रहिस, अम्मा लिपे पोते के तैयारी करत रहिस। अइसे होइस हे आज हमर मन के सुबह के समय। अउ महू हर अभी भिड़त हूँ दोपहर के टाइम म। ए वाले जेन अंगना हे शुरू साइड के, ओ साइड में लिपे बर। तो चिंटू अभी कुछ कुछ बोलत रहिस अपन मामी ला, तो दोनों कोई मस्ती करत रहिस हे अउ फिर मैं भिड़ चुके रहूँ अपन लिपाई में। अउ जितना भी छोटे मोटे लिपाई हे अउ कुछ कुछ जेन काम हे, वो सब ला अम्मा हर 2-3 दिन हो गए भिड़े हे ना, तेन दिन भर ओखर काम ह पूर जथे। एकदम छोटे से छोटे जगह ल पूरा खुटिया हे, अउ जेन जेन जगह हल्का फुल्का अगर छूटे रहिस होही ना बाहर म, जैसे कि लइका मन भी कुछ कुछ म मदद करत रहिस हे, तो ओ जगह ला भी ओह कंप्लीट करे हेवय। तो ओह ना ऐसे मतलब काम करे 2-3 दिन से। तो अभी लिपे बर थोड़ा से ओला सोचत रहिस हे कि लिपना हे ऐसे करके, तो मैं कहिथों, मैं ही ह लिप देथों ऐसे करके, काबर कि ओखर पैर म दर्द रहिथे ना, अभी सीढ़ी म चढ़ के, मतलब छत म चढ़ के पोताई उताई कर रहिस, तो ओखर पैर म दर्द रहिस हे, तो 12 बज के 51 मिनट हो हे। और कैमरा थोड़ा साफ करना जी। और मैं हा रेडी हो चुके हूँ, खाना भी खा लिए हूँ, अभी खाना खा के ही आत हूँ। और मैं हा ओ दिन के ब्लाउज दे के आए हूँ तखतपुर में सिलवाए बर ना, तो आज सिल दिए होही, तो आज जात हूँ मैं हा लेके आहूँ तखतपुर ले। और साथ ही साथ मैं लेके जात हूँ चिंटू ला, बस में जाबो संगवारी हो। और कुछ लेना तो नहीं है, बस ब्लाउज बर जाहूँ। चिंटू ह घर में बोर होत रहिथे, फिर जाहूँ तो रोही, तो मैं सोचत हूँ ओला ले जाओ, थोड़ा सा घुमा के ले आहूँ, ऐसे करके सोचत हूँ मैं। हाँ, कान में तो अभी तक कुछ नहीं पहने हूँ। और हाँ, आज हरे धनतेरस, तो आप मन ला तो मैं अभी तक बधाई दिए नहीं हूँ, तो आप मन ला धनतेरस के बहुत बहुत बधाई संगवारी हो, और शुभकामना भी है ना। दिवाली तिहार के बहुत बड़े तिहार है। घर के मस्त साफ सफाई हो गए। और ए देख, ए ब्लाउज के जेन अस्तीन है ना, ये मोला बिल्कुल पसंद नहीं आया, वो एकदम सिंपल टाइप के है, ये दे अच्छा नहीं दिखा बिल्कुल भी। तो एखर जेने है अस्तीन, तेला चेंज करवाना है, तो एहू लेके जात हूँ मैं ह। एला तो अभी दे नहीं, अब वो 2-3 दिन के बाद ही दिही, तो त्योहार से आ जाहूँ ना, ओकर बाद फिर एला लूहूँ, है ना। तो संगवारी हो, फिर मिलथन आप मन से वहीं जाके। अभी तो कुछ लेहे के प्लानिंग नहीं है, और वहाँ अभी तो मार्केट एकदम सजे होही, वहाँ जाए के बाद हो सकथे कुछ पसंद आ जाए, तो देखत हन। चलो आप मन भी हमर साथ। संगवारी हो, हमन आ चुके हन बस बैठे बर, और मेर बहुत धूप है, तो देती बर छाँव कती आथव ना फिर से, तो दिखे नहीं ये मेर ले बस, तो फिर एती बर आके देखथव, फिर ए मेर आथव छाँव म, और चिंटू नल टेड़े बर गे हे वही दे। आना बेटा, आना रे, भीग जाएगा। तो चिंटू ला बस में जाए के बिल्कुल भी मन नहीं है। गोलू ल कहिस हे चलो ना छोड़ दो कहिके, तो ओखर मन नहीं रहिस हे आए के, तो गोलू हर नहीं आए हे। तो हमन बस में जाबो अभी। और देखो फूल खिले ना, ओला दिखात हव, बहुत सुंदर दिखत हे। ए दे दिखात हव अभी, ये देखो बहुत सुंदर दिखे वाले फूल ह। और बस के इंतजार करत हव मैं, एती ले आही ये दे। हाँ, तब तक आप छाए में रहो बिटिया। ओए बिटिया, कुछ लेगा? क्या लेगा बेटा? टॉयज। हाँ? टॉयज। टॉयज क्या करेगा रे? खेलूंगा। तो संगवारी हो, अभी हमन ला बस मिल चुके हे और मैं चिंटू से ऐसे कुछ कुछ बात करत हव, तो अच्छा लगत हे मोला, ऐसे कहत हे चिंटू ह। तो संगवारी हो, अभी हमन पहुंच चुके हन तखतपुर और इतना ज़्यादा भीड़ है ना, मैं चिंटू ल बोह लिए हूँ। और अब मिलथन आप मन से बाद में, है ना। लइका धरे हूँ, वीडियो बनात नहीं बनही, अब फिर से थोड़ा बहुत घुमाहूँ आप मन ला कि आज जेन मार्केट के नज़ारा है वो कैसना है। खौआ चाहिए तो रुको ना, पहले जो काम करने आए हैं वो कर लेते हैं, ठीक है। अभी दिवाली के सेती पूरा बाजार सज चुके हे, देख सकथो पूरा फूल वगैरह म, यही सब सजावट के सामान बहुत अच्छा अच्छा है ना, सजाबे दिवाली में घर ला तो। और फिर एती बर ब्लाउज ल लिए हों, ब्लाउज ल लेहे के बाद ना फिर मैं आ चुके हों कपड़ा दुकान म, चिंटू बर कपड़ा लेहूँ कहिके, है ना। तो अम्मा भी दिए हे पैसा चिंटू बर, और ओखर बुआ भी ह भेजे हे पैसा कपड़ा लेहे बर। तो हर साल तो वैसे लेथे, लेकिन ए दरी पैसा मिले हेवय, खुद से ले ले ह करके, तो लेहे बर आए हंव मैं ह। अउ अब स्कार्फ देखत रहेंव, ए वाले लौं कि नहीं करके, जैसे कि अभी ओढ़ के देखत रहे, बर साड़ी मन ला भी देखत रहे हंव, तो बस देखेच बस हंव, नहीं लिए हंव मैं साड़ी वगैरह। चिंटू बर पसंद कर लिए हे, मतलब उहाँ पसंद नहीं, ऐसे दूसरा दुकान जाने वाला रहेन, तो हमर गाँव के जेन हमर भाई हे, उमन मिल गिस हेवय, तो जोहार पैलगी करत हे। सोना खरीदे बर आए रहिन हे इमन ह, लेकिन जेतका कन इमन ला खरीदना रहिस हे, ओखर से, का बोलथे, जादा के नहीं रहिस हे, मतलब उमन जेतका लेना चाहत रहिस, ओखर से कम मिलत रहिस हे। तो बाद में लेबो कहथे, अभी भीड़ भाड़ चलत हे ना सोनार दुकान में, फुर्सत नहीं हे उहू मन ला, एती बर पूरा कपड़ा लत्ता सब कुछ है ना। और हाँ, बाबू आ चुके रहिस हे, जब घर आइस हे ना, अपन ड्यूटी से घर आइस हे, तो पता चलिस हे कि हमन ह तखतपुर आए हन। तो अकेला गे हे भीड़ भाड़ में, आज शुक्रवार के दिन भी हरे, तो उहाँ बाजार लगथे अउ ऊपर से तिहार भी, तो लइका ल धर के अकेला गे हे इसे करके। फिर ओहा आ गे रहिस हेवय, कपड़ा दुकान में ही मैं रहेंव, अउ फोन लगाइस त नहीं लगिस हे धुन काय, मोला पता ही नहीं लगिस हे, अउ कपड़ा दुकान में आइस त मैं उहीच दुकान में मिल गे हंव ओला। तो फिर ओखर साथ में ही फिर हमन आवत हन। तो चिंटू खई ले, खई ले, इसे कहिस हे, तो एमे रुक के ओखर बर खई लेइस हे। और फिर देख सकथो, काजल डेयरी जेन बेकरी हे ना, वहीं से खरीदे हन चिंटू बर बरेला में। और फिर अभी घर में खाए बर गुपचुप बंधवात हे बाबू ह। तो आज के वीडियो बस यहीं तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़।